कहे जाथे कि महिला मन ज्यादा संवेदनशील होथे। इही ला साबित करत हे जानकी देवी साहू जी। अपन क्षेत्र म कोनो भूखा झन रहे, इही सोच के साथ जानकी जी घर-घर जाके अइसन मनखे जे मन बुजुर्ग हे, बीमार हे या दिव्यांग हे, अइसे मन तक भोजन पहुंचाए के काम करत हे। पेशा ले जानकी जी के पति चाय के ठेला लगाथे, फेर समाज बर कुछ करे के जज्बा ए समाज सेवी ला प्रेरित करत हे। जानकी जी अलग-अलग संस्था ले मिलने वाला सहायता ला जरूरतमंद मनखे तक पहुंचाए के काम करतेच हे। फेर अपन व्यक्तिगत हिम्मत ले कुष्ठ प्रभावित मन तीर 3 क्विंटल चावल के वितरण घलो कर चुके हे। आज के जमाना म इही बात ला साबित करत हे कि महिला मन पुरुष मन ले कोनो मामला म पाछू नइ हे। लेकिन इंदिरा नगर में बहुत ऐसे घर हे जो विकलांग हे और बहुत गरीब परिस्थिति के मन हे, वो मन ला मैं पहुँचात हूँ भोजन। अभी भी एक जगह से अउ आ रहिस हे, ओला भी बांट के आत हूँ। मोर जिला कांग्रेस कमेटी के अध्यक्ष आ रहिस हे, ओकर माध्यम से बंटवाए हूँ, तुलसी साहू। अच्छा, एखर अलावा अउ का-का काम करत हो अभी? अभी मोर जतना, महूँ छोटे परिवार के हरों, बहुत गरीब तत्व के हो। मोरो पति देव चाय बेचथे ठेला में, लेकिन मैं हिम्मत पहली जुटाए हूँ कि कुछ जो कुष्ठ मन हे, कुष्ठ वाले मन हे, उनकर बस्ती में जाके कुछ वितरण करूँ। तो मैं अपन तरफ से 3 कुंटल चावल वितरण करे हूँ लोग ला, दाल चावल और नमक। अपन हिम्मत जुटाए रहे हूँ बस। बहुत बढ़िया बात है। अउ शासन तरफ से आप मन ला कोनो मदद मिलथे का? नहीं, अभी शासन के तरफ से तो मैं हा नहीं वो करे हूँ, लेकिन कल मैं चर्चा करे रहे हूँ, यहाँ कमिश्नर ला आवेदन दे रहे हूँ, ओकर माध्यम से कुछ मन के कार्ड नहीं बने हैं, तेखर लिए मोला ओमन शाम के फोन करिस कि आप जाके नगर निगम से करवाइए ये काम। तो आज वहीं से मैं 15 पैकेट खाना भी ला के बांटे हूँ। और हाँ। अउ आप कब ले ये काम करत हो? अब समाज से तो मैं पार्टी से भी जुड़े, मोला आज नहीं नहीं में 25-30 साल होए बर जात हे। कांग्रेस पार्टी में। उसी में हूँ। बहुत सारे मनखे मन, जइसे आप राशन अउ खाना पहुँचात हो, तो ओमन ला जानकारी नहीं रहे कि डिस्टेंस रखना है, दूरिहा रखना नहीं, है। मैं ये बात ओकर बर आप जानकारी कैसे देत हो और का ओमन ला अवगत करात हूँ कि दूर रहो और दूर होके तुमन हा दूर दूर में लेके खाना लो, पास में मत जाओ एक दूसरा के। ये ओमन ला जानकारी देत हूँ। और साबुन से भी हाथ वाथ धो, साबुन से हाथ धोना ही ज़्यादा उचित है घर में। दो-तीन बार बच्चा मन ला धुलाओ, ये बतात हूँ ओमन ला मैं हा कि आप मन साबुन उबुन से हाथ वाथ धो घर में और अच्छा से परिवार मन ला समेट के साफ सुथरा रखो। एती उती जाना ठीक नहीं है। मैं चाहूँ मैडम, आप तो कुछ संदेश दो हमर दर्शक मन बर। मैं यही चाहत हूँ, जनता से यही अपील करना चाहत हूँ, हमर मुख्यमंत्री जी बहुत अच्छा जो लॉकडाउन करे हे, तो ओखरो कहना ला मानना चाहिए लोग ला, हमर घर से बाहर मत निकले, और निकले तो जरूरी काम है ओखर बर निकले, मास्क पहन के निकले, अपन परिवार ला सीमित में रखे, बस यही चाहत हूँ। बहुत बहुत धन्यवाद आप मन के। जय जोहार, जय किसान।